पर्सनली गुफरा पीर पागारे से वाहित सिंध करप्शन जो समूरा रिकॉर्ड हो रहा है हुकुमरान माण्हू जूं बूटियूं पटे रहिया आहिनि गुज़िरियल चूंडियूं ते पार्टी लाइ ईद जो चंडु हो ऐं ईद जो चंडु रोज़ रोज़ न निकिरंदो आहे तंहिं फ़ौज हदिया बांदियूं थियण न ॾींदियूं पीर पागारे जो अब्दुल्लाह हुसैन हारून जे ख़िताब जी महूरती तक़रीब ते ख़िताब हुसैन हारून चयो आहे त ज़मीन जे नाले ते सिंध जे ज़मीननि जो नीलाम जारी आहे जे सरबराह पीर पागारे चयो आहे त सिंध में करप्शन जा सभु रिकॉर्ड छोड़िया विया आहिनि हुकुमरान सिंध जो मास खाइण बाद हॾियूं बि चूसे रहिया आहिनि करप्ट माण्हुनि खे ॾेह आणे सज़ा न ॾिनी रहे त मुल्क जो हाल साॻियो ई रहंदो अब्दुल्ला हुसैन हारून चयो आहे त सिंध जूं ज़मीनूं बहिरिया टाउन ऐं ॿियनि मनपसंद माण्हुनि खे भुगड़नि मुठ में विकिरो कई पियो वञनि अब्दुल्ला हुसैन हारून जी किताब सिंध जो हाल जी महूरती तक़रीब खे ख़िताब ऐं मीडिया सां ॻाल्हाईंदे पीर पागारे चयो त जेतिरी करप्शन सिंध में आहे एतिरी दुनिया में किथे बि न आहे हुकुमराननि सिंध जो मास खाइण बाद हॾियूं बि चूसे रहिया आहिनि अवाम खे तबाह कयो वियो आहे पीर पागारे चयो त जॾहिं करप्ट माण्हुनि खे ॾेह आणे सज़ा न ॾिनी वेंदी त मुल्क जो हाल साॻियो रहंदो नवाज़ शरीफ़ चूंडनि में आवाम सां वाइदा कया पर इक़्तदार में अची ज़रदारी सां हथ मिलाए अवाम खे मायूस कयो फंक्शनल लीग सरबराह चयो चवणो हो त गुज़िरियल चूंडनि में दांदलनि ज़रिए सदन 18 सीटूं खसी वयूं पर हाणे नई क़यादत दांदली करण न ॾींदी पीर पागारे चयो त रेंजर्स कंहिं ख़िलाफ़ इंतकामी कार्रवाई न पई करे पर करप्ट माण्हुनि ख़िलाफ़ कार्रवाई करे रही आहे अब्दुल्ला हुसैन हारून चयो त गॾियल क़ौमुनि जी रिपोर्ट आहे त 50 सालनि खां पोइ दुनिया में पाणी जो बहिरान पैदा थींदो पर सिंध में पाणी जो मुतबादिल निज़ाम लाइ के बि उपाउ न वरिता विया आहिनि हुन चयो त TMOs हुकुमरान जो ख़र्च बर्दाश्त करे रहिया आहिनि ऐं सिंध जूं ज़मीनूं बहिरिया टाउन समेत मनपसंद माण्हुनि खे भुगड़नि मुठ एवज़ ॾिनी वियूं आहिनि तक़रीब खे अॻूणे गवर्नर मोइनुद्दीन हैदर गौस अली शाह कमाल अज़फर इलाही सूमरो ज़फर अली शाह पीर आफ़ताब शाह जीलानी प्रिंस मैदी तालपुरे ॿियनि ख़िताब कयो वफ़ा खे वीचारी जो हाल कोन्हे उहा गोॾा खोड़ी बीठी आहे हुनजो को हाल कोन्हे को असुल हाल सुपर सालार आर्मी जो आहे जंहिंजो नालो आहे जनरल राहिद शरीफ़ उहो हिन मुल्क जे लाइ पाण पतोड़े थो हिमत करे थो ऐं इनशाह ख़ुदा हुनजी मदद कंदो उहो हालतुनि खे बहितर कंदो तव्हांजो नालो खयो सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो इशू तमामु वॾो हुयो जंहिंमें तव्हांखे रिज़ाइन करणी पई इस्तीफ़ा ॾियणी पई ऐं तव्हांजे मथां हुकूमत जो प्रेशर हुयो ऐं हिन वक़्तु बि उहे एस आई जेके अपॉइंट थिया अञा ताईं उन्हनि खे नौकरनि ते न तुरत ताली जो तव्हां सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे चेयरमैन जे उहिदे तां इस्तीफ़ा ॾियो मेरिट ते मां कयां पियो उहे पसंदि न पियो अचे माण्हुनि खे इन जे करे मां न पियो हली सघां बहितर इहे सम्झो त छॾे ॾियां बहितर सम्झो त मां छॾे ॾियां कुर्सी का नाइंसाफ़ी करण बजाए मां छॾे ॾियां थो इनकार थी करे भई फुरलुट आहे वहशत क़बूल न आहे उहो इज़हार अॼु सिंध जा सभु सियासतदान वॾा घराणा उन्हनि जा घराणा जिन सिंध जे वजूद जे लाइ विड़िया आहिनि पीर साहिब पागारे जो घर अब्दुल्ला हुसैन हारून अॻूणा वज़ीर आला सियासतदान असां उहे ॻाल्हियूं जेके कल्ह माण्हुनि जे लाइ बका जे सवाल ते हर जाइ ते पुरमन जदोजहद कई आहे अॼु सिंध अहले दानिश ऐं अहले सिंध गॾी आहे त हिन माफ़िया खां सिंध खे छुटकारो ॾियारो त सिंध पंहिंजे पेरनि ते बीहे ऐं हिन ज़ुल्म ऐं बरबरीत खां निकिरे मां सम्झा थो अॼु जेको साईं जो हुसैन हारून साहब जो जेको अहिवाल आहे न इहो हिकिड़ो FIR आहे इन करप्ट हुकुमरान ख़िलाफ़ ऐं इन में मां सम्झा हर एंगल खे इन्हनि टच कयो आहे मां विटनेस आहियां इन सॼी जेकी अॼु आतमकद सिंध जी आतमकथा ॿुधी आहे मां सम्झा थो अॼुकल्ह सिंध लावारिस थी वई आहे मां सम्झा थो जेके अॼु असां हिते वेठासीं इन पिंडाल जे अंदरि ख़ुदा न ख़ासि इहो न हुजे त असां रुगो ॿुधी हलिया वञूं जेकॾहिं असां कोन सुजाग थियासीं ऐं इनखे इन किताब खे असां FIR कोन सम्झी इन करप्ट सिस्टम जे ख़िलाफ़ु त ख़ुदा न ख़ासि इहो न हुजे त असांखे पाण को जनाज़ो पढ़णो पड़े इन पंहिंजे सूबे जो हालनि जो बहुत ही बुरी सूरत हाल है सिंध के ग़रीबों के साथ जिन्होंने इख़्तदार दिया है प्यार और मोहब्बत से उनके साथ ज़ुल्म है कब तक ये चलेगा क्या गरीब यहाँ मरते ही जाएगा और कोई नहीं और यहाँ एक ज़माने में सरमायादारी होती थी बिजनेसमैनों का काम अब हुकूमतों का काम हो गया ये तो ईस्ट इंडिया कंपनी बना दिया है इन्होंने सिंध हुकूमत को लूट मार चोरी करो निकालो ज़रूरत है कि हम पहचाने कि इस तरीके की ज़िंदगी में ये सुबह आगे नहीं बढ़ सकता मैं आपसे कह रहा हूँ सरबागर जाए बॉर्डर पे खड़े दिन के वक्त हिंदुस्तान सबसे सारा हो सिर्फ उधर भी पानी नहीं है लेकिन सब्ज है यहाँ पीने का पानी नहीं रात को देखो तो वहाँ ऐसी रोशनी लगती जैसे ईद है इस तरफ कुछ नहीं तो क्या दिया क्या है हमने यहाँ के लोगों को पाकिस्तान बनाने के लिए
کیا ان کا حق نہیں بنتا؟ جس نے بھی سندھ کے ساتھ مظالم کیے ہیں اس کو گرفت میں آنا چاہیے، جو بھی سندھ کے ساتھ جرم دار ہے۔ پیپلز پارٹی جو ہم بالکل بانی رکن آیا اسان جو پارٹی پاور میں آئے برا ہے وری تاں جی قیادت چے دی تو سن زیادتی تھی پئی بنگال واری صورتحال ورجائی پئی ہر کے پنجے پنجے ایشو ہے عوام جو زے توقع نہ نا یو ایشو کو دے موسا یو ایشو نہ ان کے سوال جو جواب ہم کو دے سکا وہ پھر یہ ہی حال رہے گا۔ اور اب یقین کرو چاہے امیر ہو یا غریب ہو، بوڑھا ہو یا جوان ہو، وہ 1965 کے بعد پہلی دفعہ پھر سے ایک ہو گیا ہے اور فوج کو فیڈریشن کی علامت سمجھنے لگ گیا ہے۔ یہ لوگوں کو اتنا بھروسہ ہو گیا ہے موجودہ فوج کی قیادت پہ اور اس قیادت سے لوگوں کو بہت امیدیں ہیں، اور خدا کرے گا کہ ہماری فوج کو خدا تعالیٰ اتنی توفیق عطا فرمائے کہ اس ملک کو واپس اپنے لائن پہ چلائیں۔ نواز شریف کے کردار کو کیسے دیکھتے ہیں وزیر اعظم؟ بھائی اب دیکھیں نا، نواز شریف صاحب نے جو بھی باتیں کی تھیں الیکشن میں لوگوں نے بھروسہ کیا تھا، لیکن اس کے بعد پھر وہ زرداری صاحب کے ساتھ ہاتھ ملایا، پھر اس سے لوگوں نے اس چیز کو برا مانا ہے، بہت برا مانا ہے۔ زرداری صاحب کہتے ہیں کہ یہ سب جو سندھ میں صرف کا کرپشن صرف سندھ میں، پنجاب میں کیوں نہیں فوج ایکشن لے کے اس طرح سے؟ آپ بائی روڈ لاہور سے چلو سندھ کی طرف، جہاں پہ پنجاب کا بارڈر ختم ہوتا ہے اور سندھ کا شروع ہوگا نا، اگر آپ سو رہے ہو اور گاڑی اسی سپیڈ میں آ رہی ہے تو آپ کا سر جا کے چھت میں لگے گا، پھر آپ کو پتا پڑے گا کہ آپ سندھ میں آ گئے ہو۔ کرپشن ہر جگہ پہ ہوتی ہے، لیکن یہاں تو کرپشن کی ماں پیدا ہو گئی۔ صاحب سندھ کارڈ استعمال کن پہ جن پہ بنگال جڑی صورتحال پیدا تھی؟ بھائی پچھلا الیکشن بھی یہ جیت گئے دو آدمیوں کی وجہ سے، اگر دو میں سے ایک بھی اسٹینڈ لیتا تو یہ رزلٹ نہیں آتا الیکشن کا۔ پچھلی دفعہ بھی 8 ووٹوں پہ حکومت انہوں نے پیپلز پارٹی والوں نے سندھ میں بنائی، ہمارے 25 ووٹ، 50 ووٹ، 150 ووٹ، 500 ووٹ، 700 ووٹ سے ہماری 15 سے 17 سیٹیں ہرائی گئی ہمیں۔ تو دیکھیں نا، اسلامک کیلنڈر کا ہر مہینے نیا چاند نکلتا ہے، اس کا مطلب کیا وہ عید کا چاند ہوتا ہے؟ پچھلا الیکشن عید کا چاند تھا، اب جو نیا الیکشن ہوگا عید کا چاند نہیں ہوگا، کیونکہ موجودہ جو چاہے ہماری آرمی ہو یا جج ہوں، یہ جو نئی قیادت آئی ہے وہ دھاندلی نہیں کر رہے۔ جی ناظرین، سندھ میں ہلندڑ کرپشن نیب ایف آئی جی کاروائن بابت تمام سندھ کے سینئر سیاستدانن جا ویچار بدھا۔ سندھ کے سمورن سیاستدانن زندگی کے مختلف شعبن سے واسطو رکھندڑ ہر مانو جی گھر ہے تو سندھ میں ہلندڑ کرپشن کے ذمہ وارن کے سخت نہ سخت سزا دینی وجے، تو جی ایندڑ حکومت یا حکمرانن کے کہیں بھی صورت میں کرپشن کرنے کی ضرورت نہ تھی سکے۔ کیمرامین عبدالرشید سے گڈ شکیل زمرو، کے ٹی این نیوز کراچی۔